अगर तुंहर गन्ना नइ मिठाही ना, पचर्रा लागही, त तुंहर फोकला निकालत हंव मैं ह। अउ करबे शादी? हाँ, समझे हो, तेकरे सेती बांस ल उखाड़ के लान लो कहत हंव। दू चार ठन दांत बांचे रहिस, तहू टूट गे त गन्ना के चक्कर में। ले गन्ना, ले गन्ना, 50 रुपए जोड़ी। ले गन्ना, ले गन्ना, 50 रुपए जोड़ी। जल्दी जल्दी आवा, गन्ना ले जावा, जल्दी जल्दी आवा। ले गन्ना, ले गन्ना, 50 रुपए जोड़ी, 50 रुपए जोड़ी, गन्ना ले जल्दी। वाह रे रेगड़ा, ते कब ले गन्ना बेचे ल धर लेस रे? कुछ दिन पहली फटाका बेचत रहे, अब ते गन्ना बेचे ल धर लेस। वाह रे तोर बिजनेस। अरे आदमी ला अलग अलग काम करना चाहिए, बदल बदल के, तभे पैसा आथे का? यहू ल पैसा आही, वहू ल पैसा आही, फटाका बेच त पैसा आही, गन्ना बेच त पैसा आही। तभो ले ते आज गन्ना बेच के कतना कमा डरेस? अरे यार, अभी तो चालू करे हों, एक झन नइ आहे निपोर, एक झन कस्टमर नइ आहे, त कतेक कमा डरेस कथस? त बने चिल्ला ना रे, तभे त आही सब झन ले बर। अब कतेक चिल्ला डरहूं रे, सुबह कन खाए नइ हों, सुबह ले बैठे हों मैं। त चिल्लाबे नहीं त का निपोर रे कस्टमर आही? एको झन नइ आय, जा तोर गन्ना नइ बेचाय। वाह, उसने मत करे भाई टेंगना, मोर गन्ना बेचा जा इसने का। सुन ना भाई टेंगना, मोर एक काम कर देना। का काम रे? अरे यार, मोर गला ह पिरावत हे, अउ बताओं ना, मैं खाना तको नइ खाहूं। त तोर गला ला चपक देंव का रे? अबे नहीं रे भाई, मोला मार डरबे का ते ह? ओकरे सेती पूरा बात ला पहले सुने बर कहिथंव तोला। हाँ, हाँ, ठीक हे, लेकिन तोर गला काबर पिरावत हे रे? अरे यार, का बताबे, काली डौकी संग भारी झगड़ा होए हों। चिल्ला चिल्ला के झगड़ा होए हन, नहीं, अस चिल्ला हन, अस चिल्ला हन कि गला बैठ गे। अउ करबे शादी? ओ सब ला छोड़, मोर काम ला कर दे रे भाई। अबे का काम हरे तेन ला बता ना रे, कर दे कर दे कबे त जात रहूं रे मैं रे। ले ना एक कन गन्ना लेकर के चिल्लाए बर लाग दे ना मोर सन। वाह, चलबे मैं चिल्लावत रहूं। चिल्लाए बर लाग दे ना रे भाई, कभू कभार के काम तैयार तहू ह यार। का दोस्त हस यार तहू ह, धिक्कार हे तोला। चल ठीक हे, इतना जिद करत हस त चिल्ला दूहूं। फेर मोला का मिलही चिल्लाए के बाद? फोकट में थोड़े ना चिल्लाहूं रे भाई, कुछ तो चाहिए का महू ला। ले ना बाचे खुचे गन्ना ले लेग जाबे तुंहर घर। वाह रे सारा, मैं ह गला पिरावत ले चिल्लाहूं, ओकर बदला बाचे खुचे सरहा गन्ना ला मोला देबे। जा जा, मैं नइ करंव तोर काम ला। अब का करंव रे, ये सारा बेटा ह त मानतेच नइ हे। एला अच्छा ऑफर करे बर लागही, नहीं त एह भाग जही। ले चल, तोला का चाहिए तिही बता। मोला एक पौवा दारू अउ सबसे अच्छा ताजा मोठल्ला गन्ना चाहिए। हस मंजूर, त बता। ले रे भाई तोर मन, लेकिन मोर काम ला कर दे। ये होइस ना बात। ले गन्ना, ले गन्ना, 50 रुपए जोड़ी। ले गन्ना, ले गन्ना, 50 रुपए जोड़ी। जे पहले आही ते बने बने पाही, जे पाछू आही ते सरहा ला खाही। ले गन्ना, ले गन्ना। अबे बने चिल्ला ना रे, खाए नइ हस का? कतना रुपए जोड़ी लगा हस गा गन्ना ला? 50 रुपए जोड़ी। बने दोनों झन चिल्लाते त अब्बड़ लेवइया आतिस। अरे का बताओं कका, मैं ह मालिक ह चिल्लात हंव, ये सारा लेबर रखे हों ते बैठे बैठे राजा सन बैठे हे देखत हे। तेला काम ले निकाल दे ना रे। अरे गरीब आदमी हरे करके रखे हों, काम ले निकाल दूं त भूख मर जही। वाह रे सारा, मिही ह तोला काम में रखे हों, अब मोला नौकर कहत हस। मारहूं फेंक के गन्ना में नहीं, त कतना मालिक बनत हस त निकल जही। मोला एक जोड़ी गन्ना दे रे भैया, कोनो मालिक रहा, मोला का करना हे। अपन को एक जोड़ी गन्ना मांगता है रे बिड़ू। कतेक लगा हो गुड्डू गन्ना के जोड़ी ला? ये 50 रुपए जोड़ी त आय वो मात्र। हाँ, त एक जोड़ी दे दे मोला। ले ले। वाह, त एक ठन पुरहू नहीं गुड्डू, यहाँ तो 50 रुपए के एक जोड़ी गन्ना ले हों, एक ठन फ्री देते हो भाई। ले ले। वाह, वापस रखो गन्ना ला, हमर यहाँ फ्री में गन्ना नहीं देन हमन ह। अउ ते ह बे टेंगना, जाना माना तोर दुकान हे, तइसे एकदम फोकट में गन्ना देवत हस। भइगे, भइगे, नइ लागे तुंहर फ्री के गन्ना ला। ले ना जावत हंव, अगर तुंहर गन्ना नइ मिठाही ना, पचर्रा लागही, त तुंहर फोकला निकालत हंव मैं ह। हमन दार हरन वो, तेम हमर फोकला निकालबे। भइगे, भइगे, मैं जावत हंव। जा ना त वो, तोला कोन रोके हे? अउ ते ह बे टेंगना, बने सुन ले, फोकट में कोई गन्ना नइ देना हे। इही तोर गन्ना बेचे के नियम कानून ला पहिली बतातेस त काबर फ्री में गन्ना देतेंव। चल ठीक हे, अब आही त मोला फ्री में गन्ना नइ देना, बता देहूं। जय तुलसी माता, मैया जय तुलसी माता, सब जग की सुखदाता, सबकी वरमाता, जय तुलसी माता, मैया जय तुलसी माता। बोल तुलसी मैया की जय। चल वो, पूजा होगे का? काबर पूछत हस रे टूरा? अहो, मोला गन्ना खाना हे तेकर सेती पूछत हंव। तोला कतना लकर्री होगे हे रे, एक कन दम नइ धर सकस। नहीं, नहीं, मोला अभीच्च दे। अभी नइ देंव ते हो डहन जा भाग, नइ पर जही तोला। नहीं, नहीं, मोला अभीच्च दे। ए ले ले, मिलिस गन्ना। तिहार बार के दिन तको नइ छोड़े भाई, तिहार बार के दिन तको मार देथे। देख ना दाई, गन्ना नइ देवत हे। काबर रे? बाद में खाबे कथे, देख ना। मोर बात मानबे त एक ठन आइडिया देवत हंव तोला। त बता ना वो का आइडिया हरे तेला। तेहा चुपचाप जाबे, अउ एक ठो गन्ना ला तीर के लाबे, तहन दूनों झन खाबो। वाह दाई, एक नंबर आइडिया दे हस तेहा। हाँ, ले जावत हंव, रुके रही कर तेहा। ए दे दाई गन्ना, एला काट। अरे काटे बर नइ लागे, मोड़ तहन टूट जही। ए दई रे, मोर दांत। का होगे वो? अरे मोर दू चार ठन दांत बाचे रहिस, तहू टूट गे त गन्ना के चक्कर में। दाई तोर कोलगेट में नमक नइ रहिस होही वो। चुप रे टूरा, इहाँ मोर दांत टूट गे त नमक के सूझे हे। तभे त कहत रहेंव त गन्ना कहाँ गायब होगे कहिके। कइसे रे चिया, खा डरेस गन्ना रे? अरे हमर घर अभी नइ लेहे, बाद में लेही। अउ का बाद में लेही रे, तिहार निकल जही त लेही। तुमन एक काम करो, बांस ला उखाड़ के ला लो, तुमन ला गन्ना ले बर पैसा नहीं मिलत हे। वाह, हमन ला भीखमंगा समझस का रे? हाँ, समझे हों, तेकरे सेती बांस ला उखाड़ के लान लो कहत हों। चल बे, मैं तो मजाक करत रहूं, हमर घर लान रहे गन्ना, खा डरेन हमन ह। चलो तो फटाका फोड़बो। मोर तो सब फटाका देवारी के दिन सिरा गे रही। ले ना चल ना मोर संग, मोर फटाका दो तुमन ला, फोड़ो मोर संग। ले ना बन जही। हाँ तो संगवारी मन, आप मन ला हमर वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ। आप मन ह कोन कोन गांव से, कोन कोन शहर से देखत हो, कमेंट करके जरूर बताओ। अउ हाँ, हमर चैनल ला सब्सक्राइब घलो कर दो। अउ हमर वीडियो ला लाइक अउ शेयर घलो करो भाई। मिलथन आप मन ला अगले वीडियो में। अउ हमन ह जावत हन फटाका फोड़े बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।